ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म किहीन कि भारत प्रखर वैज्ञानिक मन के सेती अंतरिक्ष प्रौद्योगिकी के क्षेत्र म नवा मानदंड बनावत हे। राज्य सरकार ह किसान मन ले समर्थन मूल्य म खरीदे धान के अंतर के राशि ल अवइया महीना म एके संघरा दिही। आज मंत्रिमंडल के बइठका म होइस फैसला। अउ राज्य के ग्रामीण भूमिहीन श्रमिक मन ल अब 10-10 हजार रूपिया के राशि सालाना दे जाही। संगे संग किसान मन ल सिंचाई बर दे जाने वाला बिजली के छूट ल डॉक्टर खूबचंद बघेल विद्युत सहायता योजना के मिलिस नाव। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि भारत प्रखर वैज्ञानिक मन के सेती अंतरिक्ष प्रौद्योगिकी के क्षेत्र म नवा मानदंड बनावत हे, जेखर ले अवइया चुनौती के समाधान मिलही। आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम के 118वां कड़ी म ओमन ह अंतरिक्ष के क्षेत्र म देश के हाल के उपलब्धि के तारीफ करिन। प्रधानमंत्री ह अंतरिक्ष म उपग्रह के डॉकिंग म मिले सफलता के बारे म किहीन कि ये तकनीक अंतरिक्ष केंद्र मन के सामग्री के पूर्ति अउ अंतरिक्ष म यात्री भेजे बर महत्वपूर्ण हे। प्रधानमंत्री ह देशवासी मन ल 75वां गणतंत्र दिवस के घलो अग्रिम शुभकामना दीन हे। ओमन ह 25 जनवरी के मनाए जाने वाला राष्ट्रीय मतदाता दिवस के महत्व के घलो चर्चा करिन। देश म निर्वाचन आयोग के स्थापना इही दिन होए रिहीस। प्रधानमंत्री ह देश म निष्पक्ष चुनाव कराए बर निर्वाचन आयोग के प्रतिबद्धता अउ मतदान प्रक्रिया ल आधुनिक बनाए बर तकनीक के उपयोग के तारीफ करिन। उत्तर प्रदेश म प्रयागराज म चलत कुंभ मेला के बारे म प्रधानमंत्री ह किहीन कि ये समता समरसता के असाधारण संगम हे। ओमन किहीन कि ये बखत कुंभ म बड़े पैमाना म डिजिटल तकनीक के उपयोग होवत हे अउ कुंभ के ये वैश्विक लोकप्रियता हर भारतीय बर गर्व के विषय हे। प्रधानमंत्री ह वन्य प्राणी मन के संग मानव के जुड़ाव के बारे म किहीन हे कि भारतीय संस्कृति अउ विरासत आसपास के पशु पक्षी मन संग प्यार से रहना सिखाथे। मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के गुरु घासीदास तमोर पिंगला टाइगर रिजर्व के चर्चा घलो करिन। स्टार्टअप इंडिया कार्यक्रम के 9 बछर पूरा होए म प्रधानमंत्री ह किहीन कि ये कार्यक्रम सिर्फ बड़े शहर तक सीमित नइ हे। ओमन ह नेताजी सुभाष चंद्र बोस के योगदान ल सुरता करत किहीन कि 23 जनवरी के नेताजी के जयंती ल पराक्रम दिवस के रूप म मनाए जाही। सुनइया मन ल बता दन, स्टार्टअप इंडिया के 9 बछर पूरा होए के मौका म प्रादेशिक समाचार एकांश रईपुर डहार ले एक ठन विशेष कार्यक्रम बनाए गे हावय। एखर प्रसारण आकाशवाणी रईपुर ले काली 20 जनवरी के बिहनिया 9 बजे ले 9 बज के 5 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रेडियो वार्ता मन की बात ला छत्तीसगढ़ म घलो सुने गीस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज मंत्रालय म अपन मंत्रिमंडल के सदस्य मन संग मन की बात कार्यक्रम के प्रसारण ला सुनिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि मन की बात कार्यक्रम ले हर बखत कुछ नवा सीखे बर मिलथे। ये कार्यक्रम देशवासी मन के उपलब्धि, मानवता के सेवा के काम अउ नवाचार के जानकारी के अनूठा संगम हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज मंत्रालय म राज्य मंत्रिमंडल के बइठका होइस, जेमा किसान मन के हित म बड़े फैसला करे गे हे। बइठका के बाद मीडिया ले गोठबात म कैबिनेट मंत्री अरुण साव ह बताइन कि धान खरीदी बर प्रति कुंटल अंतर के राशि 800 रूपिया राज्य सरकार ह किसान मन ला आदान सहायता के रूप म एकमुश्त फरवरी महीना म दिही। ओमन बताइन कि ए बछर प्रदेश के करीबन 27 लाख किसान मन ले केंद्र सरकार डहार ले तय करे गे समर्थन मूल्य म 2300 रूपिया प्रति कुंटल के दर ले धान खरीदे जात हे। श्री साव ह बताइन कि कैबिनेट ह चालू खरीफ विपणन बछर म उपार्जित धान म अतिशेष धान के नीलामी ऑनलाइन करे के फैसला घलो ले हे। बइठका म मिनी स्टील प्लांट अउ स्टील उद्योग ल बढ़ावा दे बर विशेष राहत पैकेज म ऊर्जा प्रभार म 1 अक्टूबर 2024 ले 31 मार्च 2025 तक अधिकतम 1 रूपिया हर यूनिट छूट दे जाय के फैसला ले गे हवय। उहें, राज्य के कलाकार मन ला दे जाने वाला आर्थिक सहायता राशि 25,000 रूपिया ले बढ़ा के अब 50,000 रूपिया करे गे हे। संगे संग कलाकार के मौत होए म 1 लाख रूपिया के आर्थिक मदद दे जाही। छात्र स्किल प्रोग्राम म नेशनल स्टॉक स्टॉक एक्सचेंज के संग एमओयू करे के फैसला ले गे हवय। ये प्रशिक्षण स्कूल अउ कॉलेज के विद्यार्थी मन बर चलाए जाही। बइठका म नवा रायपुर अटल नगर म श्री सत्य साई हेल्थ अउ एजुकेशन ट्रस्ट ला उपराहा 5 एकड़ जमीन निःशुल्क अउ आर्ट ऑफ लिविंग के स्थापना बर 40 एकड़ जमीन रियायती दर म आवंटित करे के फैसला ले गे हवय। बइठका म प्रधानमंत्री आवास योजना शहरी म 1,32,000 हितग्राही मन बर 538 करोड़ रुपया के उपराहा राज्यांश के अनुमोदन करे गे हे। कैबिनेट ह रेडी टू ईट बनाए के जिम्मेदारी महिला स्व सहायता समूह ला दे के फैसला ले हे। पहिली चरण म पांच जिला के महिला स्व सहायता समूह ला ये काम दे जाही। बइठका म त्रिस्तरीय पंचायती राज संस्था म अन्य पिछड़ा वर्ग के प्रतिनिधित्व अउ आरक्षण ले जुड़े प्रावधान म संशोधन करके अध्यादेश के समय अवधि ला आगू बढ़ाए के फैसला करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। राज्य के ग्रामीण भूमिहीन श्रमिक मन ला अब 10-10 हजार रुपया के राशि सालाना दे जाही। ये घोषणा मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज सक्ती जिला म राखे गे कार्यक्रम म करिन। ओमन किहिन कि एखर ले प्रदेश के 5,62,000 श्रमिक मन ला फायदा मिलही। कार्यक्रम म श्री साय ह जिला म 168 करोड़ रुपया के विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह जिला के दमउदरहा ला पर्यटन स्थल के रूप म विकसित करे के ऐलान करिन। एखर बाद श्री साय ह मुख्यमंत्री कन्या विवाह योजना म 15 ठन जोड़ा ला अपन आशीर्वाद दीन। उहें, मुख्यमंत्री ह आज सारंगढ़ बिलाईगढ़ जिला म लगभग 137 करोड़ रुपया के लागत के आने-आने विकास काम के भूमि पूजन, शिलान्यास अउ लोकार्पण करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह जिला म उद्योग लगाए बर अलग जमीन देके 50 सीटर छात्रावास अउ विश्राम भवन बनाए के घोषणा करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह किसान मन ला सिंचाई बर दे जाने वाला बिजली म छूट ला डॉक्टर खूबचंद बघेल विद्युत सहायता योजना के नाव दीन। छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह आज नई दिल्ली म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले मुलाकात करिन। ए दौरान डॉक्टर सिंह ह प्रधानमंत्री ले प्रदेश के रजत जयंती वर्ष अउ छत्तीसगढ़ ले जुड़े महत्वपूर्ण विषय ऊपर चर्चा करिन। संगे संग ओमन ह प्रधानमंत्री ला छत्तीसगढ़ आए के नेवता घलो दिन। विधानसभा अध्यक्ष ह प्रधानमंत्री ला माता बमलेश्वरी के फोटो घलो भेंट करिन। महासमुंद म पदस्थ कनिष्ठ न्यायिक सेवा अधिकारी आकांक्षा भारद्वाज के सेवा ला विधि अउ विधायी विभाग ह छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के अनुशंसा म समाप्त कर दे हे। पाछू महीना आकांक्षा भारद्वाज ह सिंगल बेंच म अपन बर्खास्तगी के खिलाफ दायर मुकदमा जीते के बाद फेर बहाली हासिल करे रिहीन। खबर के मुताबिक, आकांक्षा भारद्वाज ला 7 बछर पहिली बर्खास्त कर दे गे रिहीस, फेर उंखर याचिका म सुनवाई के बाद सिंगल बेंच ह बर्खास्तगी आदेश ला रद्द कर दे रिहीन। ओखर बाद ओमन ला सीनियर सिविल जज के पद म फेर नियुक्त करके 3 दिसंबर के महासमुंद म पदस्थ करे गे रिहीस। सुकमा जिला के चिंतागुफा थाना क्षेत्र ले पुलिस ह दू झन इनामी संघरा तीन झन माओवादी मन ला गिरफ्तार करे हे। एमा ले एक झन माओवादी ऊपर 2 लाख रुपया के अउ एक झन ऊपर 1 लाख रुपया के इनाम रिहीस। पुलिस के अनुसार गिरफ्तार माओवादी मन ह पाछू बछर दुलेड़ तीर एक ठन पिकअप गाड़ी म होए लूटपाट अउ आगजनी के घटना म शामिल रिहीन। कोंडागांव जिला के कोतवाली पुलिस ह मुखबिर ले मिले सूचना के आधार म गांजा के बिक्री करत 11 झन आरोपी मन ला गिरफ्तार करिन। उहें, दू झन नाबालिग मन ऊपर घलो कार्रवाई करे गे हे। ए पहली घांव हे कि नशा ऊपर रोक लगाए बर जिला म नारकोटिक्स एक्ट म 11 झन आरोपी मन के खिलाफ मामला दर्ज करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म किहिन कि भारत प्रखर वैज्ञानिक मन के सेती अंतरिक्ष प्रौद्योगिकी के क्षेत्र म नवा मानदंड बनावत हे। राज्य सरकार ह किसान मन ले समर्थन मूल्य म खरीदे धान के अंतर के राशि ला अवइया महीना म एके संघरा दिही। आज मंत्रिमंडल के बैठका म होइस फैसला। अउ राज्य के ग्रामीण भूमिहीन श्रमिक मन ला अब 10-10 हजार रुपया के राशि सालाना दे जाही। संगे संग किसान मन ला सिंचाई बर दे जाने वाला बिजली के छूट ला डॉक्टर खूबचंद बघेल विद्युत सहायता योजना के मिलिस नाव। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।